आज हमर गांव मा भारी सुंदर ढंग से मेला मनावत हावे, मड़ाई भी जलत हावे, अउ सुंदर अकन ले मातर भी मनाइन हावे, अउ घर मा बहुत सारा मेहमान मन आए हावे। अउ ये हमर इहाँ के बोले हावय कि तैं जा जी, अतना दिन के बाद मेहमान मन आए हावे, तो अच्छा से चावल दाल ला लेबे, अइसे बोले हावय। सब्जी वब्जी ले लावे बोले हंव। अब पता नहीं, अउ ये गे हावे कि नहीं गे हावे। 5-5 हजार पइसा ल दे के भेजे हंव। अब कोन जानी, ओह गे हे कि नहीं गे हे। चल जाके देखत हंव। ले, एकर अभी तक ले पता नहीं हे। अब एला अइसे का बतावंव तोला, ये तो ओकर भाई घर जाए बिना नहीं रुके। अबे आवत हंव तोर भाई करा। ये बाबू। का होगे भौजी? ये तोर भाई आए रिहिस हावे का? आए तो रिहिस हे, लेकिन ते कहाँ तक बन ठन के मटकी मटकी किंजरत हस? सुनत हस जी? का होगे? हमर इहाँ ना अतका सुंदर मेला मनावत हावन जी। हाँ, हाँ। है ना? अउ अतका सुंदर मेला मनावत हावन, पहुना मन बहुत जगह ले आए हावय। अउ ना, बिचारी मन सन मैं नहीं रहे हूँ, तो मोला का समझही? हाँ, हाँ। अउ तोर भाई ले सुनत हस? हाँ। 5000 पइसा ल दिए हंव, जा अच्छा से पतला वाला चावल ले लानबे बोले हंव। अउ अभी तक ले ओकर पत्ता नहीं हे दई, फेर ये कते दान छुछुवावत होही तेन हा। आए रिहिस ना त बतात रिहिस हे, तोर भौजी हा भाई 5000 पइसा दिस हे। हाँ बाबू, 5000 वो सरपंच घर ले मांग के आने हंव। तो 4000 के ना वो जुआ खेल दिस का, वो 1000 के दारू पी दिस। का? 4000 के दारू पी दिस, 1000 के जुआ खेल दिस। अउ चौर लेगे बर ना 500 पइसा मोर कर मांगिस हे। अब ये किहिस हे। का किहिस हे? संझाती बेरा चल देबे भाई, तोर भौजी ल मांगबे तहाँ दिही किहिस हे। मैं तोला काला देवत रहूं? 500 पइसा दे हंव तेला। चल हट, ते दे हा ते जान, समझे? हैं? हमला पूछ के दे हवस का? सुन न भौजी। अब का होगे? हर बार देत रहे हंव त तहू देत रहेस रे भाई, त ये दारी तको दे डारे हंव। ये दारी बस दे देबे त आहूं नहीं दो रे। चल हट। सुना, अगर एती बर आही ना, त ओला जल्दी से घर डाहन भेजबे। तुरंत जा भौजी, एकदम बोमियाय हे अइसे कह। चल दई, हमर इहाँ बिचारी मन ह कइसे, कहाँ चल दे हावे, एके झन छोड़ दे हावे कहीं। जात हंव। रात के मैं सूत परदेसी बन के, रात के मैं सूत परदेसी बन के, देख लेंगे कहीं मोला नशा बन के, वो मोला नशा बन के। नींबू चाट, नींबू चाट। ए, राम नाम के लूट हे, अउ लूट सके तो लूटहौ। अउ आधा रात के मंद ला पी के ट्रैक्टर के आघू में सुतहौ, अउ राम नाम में मन नहीं लागे, अउ टीवी वीडियो दहा जाथे हो। हीरो हीरोइन के डांस देख के गजब मजा आथे। अउ का कथे, कोन दहा देखव त का गजब के माल हे। अउ गोल गोल चेहरा, अउ घुंघरालू बाल हे। पिए खाए हो, दबा दो का जी? दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा रे बल्लू। दबा, दबा रे बल्लू, दबा, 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 दबा। चल, कतेक ला साला मंद पी पी के दबात रहूं। चल घर डहा जाना चाही। अउ मोर बिजली हा साले हा घर में हे कि कोई कोई डहा छुछुआत हे रे, नहीं हे कहिके। चल जाके देखथंव। ए ले, देखे ना, दरवाजा बंद कर दे हे साले हा। अउ भीतरी में काय करत हे रे? अरे बिजली, सुनत नहीं हे साले गेबली हा। ये देखत हा, ये आगे हमर घर के बिलवा बोकरा हा, तइसे लागत हे। सुनत हे रे, ए डइकी। हाँ, गली गली में चिल्लात आवत हवस, तोर बारा ला तो बजाहूँ, आ जा ले घर तनी से। दरवाजा खोलत हा कि पेल दो बे। ये दाई, दरवाजा ला पेल पेल के पूरा ढीला कर दे हा। है, न सिखली लगात बनत हे, न मैं तारा देत बनत हे। दुकान हे तो ते आवत हो तोर बर। आइए कोई तेरा। ये भगवान, यहाँ का ये दाई, दाई, दाई। तो का पिराथे भाई? चुप। नहीं, तोला का, ये भगवान, अई तोर कपड़ा लत्ता मन कइसे चिरा गे हवे यहाँ दे? अरे दहा गे हम मनमाने पीटे हंव एक झन ल ना। हाँ, आय बते हम पीटे असन दिखत हवस, हैं? ये पीछू डहन गति हे नहीं हे, ना आगू डहन गति हे नहीं हे। कहाँ रे? अरे डहन रे। चुप। ए, मैं तोला काबर भेजे हंव? दाल चावल लानबे, सगा पहुना मन घर में हावे आज। बहुत बहुत दुरिहा ले आए हे भी बोले हंव। त कहाँ हे दे? दे ना दाल चावल। का रे? दाल चावल? अरे साला, दाल चाउर मैं कहाँ के ले हवे? मैं तो साला मंदहा, मंद पिए बर ए दे। मंद पियत हंव कहाँ के? ये चुप! आई, ये दे, आई ये काय तेरे हाथ में दे? का दे हा? ए हा? हाँ? अरे, एकर बात छोड़ ना। अरे, मड़ई होत रहिस ना। अब बरहा तो मारे रहिन हे मड़ई में। हाँ? अउ बरहा ला फेंक देत रहिन। साले अब्बड़ मिठाथे कहिके ना, 1000 लागही भले। काय हो? ए बरहा फटे, देख हे। ये आने हो। तोला शरम नहीं लागी, नहीं शर्मा नहीं तो? हैं? पोटा पानी कते करा फेंके हावे, तेला धर के आने हावस, हैं? ओ तो सरी बइला कुकरी मारत रहिन हे, देसी मछली मारत रहिन हे, हैं? काट काट के बेचत रहिन, ओला नहीं लान लेते? नहीं, नहीं, वो नहीं मिठाए, खा खा के साला असकटा गे। कभू काल में एला खाए ले साला ताकती हे बे। सुना था? हाँ। दे पैसा कौड़ी वाला दे। पैसा? हाँ। अरे, पैसा के ते बात करथस। अरे, दे ना, दे ना। ए, रा, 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 रा। ए, साले, मैं कमाने वाला। अरे, साले, हड़े भैया, पैसा देखत हे। का पैसा दे? हाँ, 5-5 हजार पैसा ला कनिहा कमर के टूटत ले कमाए धमाए हवों, तेला लान के तोला दे हंव। अउ कहाँ हे वो पैसा? पैसा? हाँ? अरे, 1000 के हरे। 1000? हाँ, नहीं तो कहा दे रहिस हे। करम फाट गे दाई। 1000 के बोझदार ही गया। हैं? अउ 1000 के ए हरे। सुन, हाँ। 1000 के तो रेला लान दे रे पोटा। हाँ, हाँ। 1000 के दारू पिए हवस। आने हो बेबे, बेबे। आज कल से काहे थोरे कहत हंव। काहे थोरे कहत हंव। ए, मंदहा। हाँ। एला चल रख ओ डहन। एला पोटा ला। याद कर रहे रा। सुन। हाँ। 2000 तो पैसा ल उड़ा दे हवस। हाँ, उड़ा तो देवा। लेकिन 3000 पैसा ल दे मोला। 3000 ला दे। 3000 हे। अरे धरे हो ना। 3000 के बात करथ मोर रानी। मंदवा कतर के रानी रानी करत हवस। तेन ह जा कथस। हाँ। अइसे तोला बताहूँ ना। का बताबे? साला खुश होके मड़ई भर बोलबे। अइसे लाए हँव तोर बर। काय लाए हवस? तोर बर लाए हँव गिफ्ट रे। ये देखा था ला। आन दफे जात मंदवा, मोर बर एक ठन टिकली ह नइ हे, एक पाकिट टिकली लान देबे के, हाँ? कुकुर असन सुते रहय। हवा जे हम वहाँ ले जाके मोर बर काय गिफ्ट लाने हे दाई? लेकिन हाँ, एक ठा बात हे, दरुहा मंदवा मन एको बार झूठ भी नइ बोलय। आय बर लाने होही दाई, कहीं मंदवा मोर बर पायल लाने हे, का ऐंठी लाने हे, का मंगलसूत्र लाने हे। ए मंदवा, हाँ। दे ना, आज मेला होवत हवे वो, पहिन के ना झमक झमक घूमहूँ। हाँ, हाँ। घूमबे वो, अउ मितानिन घर पहिली जाबे तो रे। अइसे मोला ताना मारथे। ओकर, ओ मितानिन बा, ओ मंदवा कहींच नइ ले कथे, आज देखा दे तोला जाके। आज तो पक्का जाहूँ। हाँ। हाँ, लेकिन दे, दे डोकरा, दे, दे, दे। हाँ, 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 देथँव। सुन ना, सुन ना। हाँ। धीर धर, धीर धर। सुन, आँखी ल मूंद तो वा। अबे मैं आँखी मूंदे का सवाल हे? सीधा गिफ्ट ला लाने हवस तो गिफ्ट ला दे, पहिनहूँ अउ सीधा मेला तनी नहीं, नहीं, नहीं। आँखी मूंदे लागथे गिफ्ट दे के पहले ना। आई। मूंद। ले भाई, आँखी मूंदत हँव, चल दे जल्दी से। मूंद ना, लकलका जाथे साले पहिरे बर। दे वो। हाँ, हाँ, देथँव। देथँव मोर बाबे, बेबे। ए दे, ले हँव तोला का साला। ए दे। ए, जल्दी पहिरबे रे। ए दे, ए दे, ए दे रानी, जा, जा, जा पहिरबे। हाय, मंदवा। हाँ। आज लाने तो लाने, लेकिन मोरो मन आवत हे, हाँ। कि नहीं तो देखन दे। ए मंदवा, हाँ। एला पहिनहूँ हो, मैं जल्दी तैयार हो। हाँ, जा, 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 जा। हाँ। जा रे, जा रे, जा रे। जा, जा, जा। आई रहा तो, ए मंदवा। ओए। एला 3000 के कथस दई। आई ये कइसन हरू लागत हे? अरे, तहूँ नइ समझस का बेबे? अरे 1000, 2000, 3000 के साला हरू रथे, साला 5000, 10,000, 50,000 के गरू रथे, लद लद ले रे। आई, 3000 बाँचिस तेकर लान ले हवस। ले का होइस दई, पहिन लेथन। पूरा खुश हो गया, खुश। ऐसा चीज लाना चाहिए। लानबे तेला का, अलवा जलवा आनबे। ये दाई, मंदवा मोर बर पायल लाने होही, ऐंठी लाने होही, झुमका लाने होही, कहत रही आब। ते दुकहा ला देख ले। ए, काय हो? इला मोर बर लाने हस। अतकी बड़ के ला मोर में लगे। ए, ए साले दुकान वाला मोला भोंदू बना दिस। ओला 50 नंबर के देवे के हे, साला 5 नंबर के दे दिस रे। चुप! खुश होवत हँव, मंदवा लाने दई पहिनहूँ कहिके। ए मंदवा। हाँ। सुनत हवस? ते मोला का गिफ्ट दे हवस? ये ह मोर काम नइ आवे, समझे? एला तोर बहिनी ल दे देबे। ए साले, जाते घनी दुकान में देखो ना। ए, आय। मैं तोला सरप्राइज देवत हँव, समझे? हाँ। जाने, आज हमर इहाँ नोनी अवइया हवे। ये! ए साला, बहुत दिन के बाद में हमर घर नोनी आत हे। करीबन हो गिस होही मोला 25 साल। आ साला नोनी न कहेच नइ हे। अब ग मंद पी के ओकरा सुतय, ओकरा पर कहाँ के नोनी हे? फेर भगवान देथे नोनी। अब मोला पूरा झारा झारा नेवता। आ नोनी आथे, कहत हवो। हाँ। एती आ। ए दे हाँ। सुनत हस? हाँ। ते तोला बता डारे हवो। सुंदर कले हेरा। नोनी आथे, नोनी आथे, कहत ह। हाँ। अउ ये पेट कइसे खाली हे बे? येला कहीं जहर वाहर दे देंव का वो? हैं? जइसने बात हे तइसने गोठियाथस। नहीं, मैं तोला ये नोनी हे, वो यही कहत हँव। हमर इहाँ तोर राधा बहिनी, तोर राधा नोनी अवइया हवे। ए साले, सब मन मोर उतर गे रे। ओला नहीं कहते रे साले खलपटही। तोर राधा बहिनी आथे कहे, नोनी आथे, नोनी आथे, नोनी आथे कहिके। अच्छा, हट। बेकार हो गे। कहाँ रे ठुर्रू बठुआ? हैं? सुना रे? हाँ। आज अतना दारू पिए खाए हवस। एक काम कर, चल चुपचाप सूत। अउ ना, का बोलथे, दारू पी के ओतन गली देनी जाबे ना, कोई एको झन देखही, मरत ले मार दिही गाँव वाले मन। नहीं मारे मोला। चल चुपचाप सूत। सुतबो, ये, मैं नहीं सुतों। मोला जबरदस्ती काबर सुताथे रे? आ, साले। अउ सुन, इकर, हाँ। मैं ह ना, आज दिन भर काम बुता, काम बुता करई म पूरा गोड़ हाथ पिरावत हे, मोला आराम करन दे, समझे? मोला कलकल भर मत करबे, चुपचाप सुते रह। जा ना, तोला कोन कलकल करही रात के? ए, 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 कान सुन तो, ए बिजली। अब का होगे? सुन ना। त का होगे? अरे, 3-4 बजे तक देबे तो वो। ये, काले नहीं बोला। अरे साले, मंद पिए हों, भात साग रांध के नहीं देबे। ए साले, मर जा हवे। तोर भाई मंदवा मर जा। रांधे कूटे सब पड़े हवे, जा हेर लेबे अउ खा लेबे। मोला चुपचाप आराम करन दे। तो जा, सो जा। अरे देखे ना, ये घर में जब भी आथों, तब भी भैया भाभी ना दरवाजा ला बंद कर दे रथे। अब पता नहीं अंदर में का करत रथे। एक काम करथों, मोर भैया ला आवाज लगाथों। भैया, भैया। ए दे, देखे ना, ए साले हा। भैया, भैया कहत हे मोला। तोर भैया को तोर डौका बे साला। भैया, भैया कहिके मोला ए करा परछी म सुताए हे। अउ हा, साले भीतरी में कूलर में सुते हे। ए, एकर साला ल कदे कर मारा रे? कर आघू ल मारो। ए बाबा, मोर कान खुल जाए। अब पीछू ल मार हा साले के। ये भगवान, मनवा नहीं तो। तोर मैं काय गलती करे तो मारत हवस? कइसे? ए, तोर भैया आवे। ए, कोन कहिस तोला वइसे? अभी तो कहे। अभी कहे हस। मैं तोला कहे राम शब्द नहीं बोले, हाँ? अउ अभी मोला भैया, भैया कहत चिल्लावत हस। सुनत हस? हाँ। दारू ला तैं पिए हस, धन दारू हा तोला पिए हवे? मैं पिए हँव दारू ला। मैं पिए हँव दारू ला। चल सुत तहन। अउ सुतथे रे। ए साले के हाँ सुता हे। अब ये जब कलकल करबे ना, तो फिर समझ ले रहा, बतावत हँव। नहीं करा रे। नहीं करा। देखे ना, आवाज लगा देना, सुने नहीं। एक काम करथों, मोर भाभी मन ला आवाज लगाथों। भाभी, भाभी। गौकनिया, कहाँ, कहाँ ये मंदवा डौका के चक्कर में पड़ गेंव दाई। हाय, मोला अच्छा से अच्छा सगा पहुना मन आवत रहिन दे, हमर दाई ददा मन, ओकर हाथ गोड़ टूट गे। अउ ये मंदवा बर दे, पटवा निठुरवा। हाँ, न मोला खावन देवत हे, न मोला सुतन देवत हे, न बइठन देवत हे। मंदवा, ते कते करा होबे? हाय। ए, ए, ए साले, ए साले मोला नहीं मारे। एकरा देखत हे त का कहे रे साला? ए बब्बा, मार डारत हे। एकरा सुते हों परछी म तेकर सेती मारत हे। साला घर डहर नी बलात बे। ये? हैं? नहीं। हाँ। मैं तोर बाई आंव के तोर भाभी आंव? कोन किहिस? हैं? कोन किहिस? कोन किहिस, कोन किहिस करत हस? भाभी भैया, भाभी भैया। आई, ये आवाज तो राधा के हरे। ये राधा के, खोल, खोल, खोल। खोल, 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 खोल। खोल रे, खोल। खोल ना भाई। खोल ना रे। ओ दरवाजा ला खोल रे। खोल। जा, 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 जा। जा, राधा। भलवा से नाच मरत हवस। तोर गली ला देख ले। ओ राधा। राधा। भाभी। राधा तैं? भाभी। मैं जब भी आथों घर में, तब भी हमेशा दरवाजा ला बंद कर दे रथस। आधा घंटा हो गे तोला चिल्ला चिल्ला। सुन ना गुड़िया, का हो गे? आज ना काम बुता अब्बड़ रहिस हावे, एकर नाम से थोड़ा से नींद लगिस या आराम करत रहे हावों। चल भाभी, नहीं, नहीं। अच्छा ये बता मोला। का ये? तोर आए जाए में कोई प्रॉब्लम तो नहीं होइस ना? मोर आए जाए में भाभी? हाँ। मोर आए जाए में तो कोई प्रॉब्लम नहीं भाभी। अच्छा। हाँ। लेकिन रानी। का ये? मोला ये बता, तोर पढ़ाई कैसे चलत हवे? मोर पढ़ाई ना भाभी, फर्स्ट क्लास। First class? हाँ। अरे मैं तो जानत रहे हवों, आखिर ननद काकर हरस? बिजली भाभी के। भाभी, हाँ? ये बता, मैं ओतका दूर से मोर भैया से मिले बर आए हों, मोर भैया कहाँ हे भाई, बता ना वो। है वो? तोर भैया के चाल में तो कीरा परत हे वो। ए भाभी, मोर भैया के बारे में तैं कुछ भी बोलबे ना, ये बर्दाश्त मैं नहीं कर सकूं। अरे ऐसे मोर भैया का कर दिस हे? काय करिस हे? हाँ। रात दिन, रात दिन पी पी के, पी पी के कुकुर असन सुते हावे। हैं? अब वो भैया काय करिस हे कहत हस? ए भाभी, मोर भैया ला मैं जानत हवं। अरे बचपन से लेके आज तक, अरे मोर छोटे से बड़े हिसाबे, कभी मैं भैया ला हाथ लगावत नहीं देखे हूँ दारू ला। अब तैं आज बोलथस कि मोर भैया दारू पीस हे, त मैं कैसे यकीन कर लेंव कि मोर भैया दारू पीस हे? हे भगवान, तैं कहाँ यकीन करबे या? हाँ? मैं नहीं करों भाभी। तोर भाई तो हरिश्चंद्र राजा के औलाद नहीं होते। नहीं पिए वो। तोला यकीन नहीं हे ना? नहीं हे मोला। चल मोर साथ में आ, अब मैं दिखावत हूँ। ले चल, हाँ? दिखाबे, दिखाबे, चल। ये देखा? देखे? कैसे पिए हावे? अउ घर्री कुकरी सही लुठुर लुठुर करत हे। ए भैया, भैया। ए, काय हो ने? काय हो? काय हो ने? काय? काय ना ने? काय? ये का झुमकत हस? कहीं नहीं है ना ने, कहीं नहीं। का कहीं नहीं होय? आई, ये तो इन्होंने तोर बर या। काय या? या। हाँ? ये तो तोर बर Coca Cola, Coca Cola. साला। हाँ हो, बने कहत हे भैया, ऐसे कर ना, एक गिलास दे दे भाभी मन ला ढार के, अउ ये गाँव में ना, बाजार में मड़ई मेला लगे हवे, वहाँ जाही, अपन मटक मटक के रेंगही डोकरा मन ला देखही। बने कहत हे, ए मंदवा। हाँ। ये तो तोर बहिनी मोला कहत हे। हाँ, हाँ। एक गिलास तोर बहिनी ल दे दे, एक गिलास तैं पी डार, अउ एक गिलास अउ तोर बहिनी ल दे देबे, अउ दूनों झन जा मेला तनी, रैचुली करा जहू, भीड़ भाड़ बिकट हावे, अउ मार। ए भैया। हाँ, काय वो ने? ए का देखत हों मैं? काय वो, काय? अरे मोर भाभी मन बोलत रही, हाँ। तो मैं ओकर बात के यकीन नहीं करत रही। काबर कि मोर भैया ऐसे नहीं रहिस हे, जैसे कि अब भैया, तैं तो जानत हस ना भैया, दुनिया में तोर अउ मोर माँ बाबूजी नहीं हे। माँ बाबूजी बचपन से तो गुजर गिस हवे। आज तोरे सहारा मैं ही हवों। जब तैं ये हालत में रहे भैया, तो मोला कोन संभालही? एक बार भी सोचे हस बहिनी? नहीं सोचे ना। अरे, तोर बहिनी ह जवान हो गिस हे, कहीं से लड़का हे, तो का सोचही? तोला देखही तो कि यही कि लड़की के भाई ह दारू में धुत रथे। अउ ये तो इज्जत भैया, तैं कभी सोचे हस? नहीं सोचे। यही से तो बढ़िया भैया, मोला माँ बाबूजी के साथ मर जाना ही ठीक रहिस भैया। का बात हे, ऐसा कहा था बहन? नहीं, देखना तो नहीं पड़तिस मोला। छोड़ के देखत हवं मैं। अरे भैया। कुछ हो जाही, त मोर का होही? आ बहन मोर, मोर समझाया बहन। काय? तैं का सोचत हस भैया? हाँ। ये दारू ला पीही, त मोर राधा बहिनी रुक जाही। नहीं भैया, कान खोल के सुन ले भैया, तोर शादी मुबारक। ये शराब, ये घर ला मैं छोड़ के जात हंव। तैं शराब ला पियत हस ना, तैं पियत रह। अउ ये घर में ना, मैं कभी नहीं आऊं, मैं जात हंव। आ बहने राधा, आ, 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 आ। आ बहने, आ, आ, आ। बने कहा था वो? आ, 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 आ। हई, आ बछिया, लाली काली बछिया। आ, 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 आ। गाय तो है, है। भैया। हाँ, बहने। और बहने। भैया। ये बंधन दिलों के बंधन। बहने। ये नाते दिलों के नाते। शराब अच्छी नहीं है भाई। हाँ, बहने। अगर ये शराब से हाँ। यही खर्च करे हस, हाँ, बहन। यही पैसा ला तैं एक साड़ी लाके मोर भाभी मन ला दे देते, तो कितना खुश हो जाती बेचारी। मैं नहीं सोचे भैया। भैया। हाँ, बहन। जेकर घर में शराब पीथे, हाँ। वो घर नरक हे। हाँ, खराब। हाँ भैया। ए, शराब के बात कहे बहन। हाँ भैया। ए, शराब पे दुनिया ला पूरा कर देथे खराब। हाँ भैया। अउ आज के बाद मैं पीबे नहीं करंव बहन। फेंक। अउ ए मन पूरा जनता ला कहत हंव, ए दारू के सेवन मत कर, पूरा खराब। एकर झगड़ा होना है ना, डौकी संग तैं शराब, जो भी करना है, चावल बेचना है तो धोए चावल नहीं बेच, नहीं पूरे, धान चावल खोखा कर देथे पूरा शराब ह। आज ले आप मन ल मैं कहत हंव, शराब छोड़ दो, अउ ओकर बाद जो भी खाओ, माछ मछली साले चले। मैं आज ले नहीं पियंव बहन, आज ले नहीं पियंव। हाँ। सही का अनुभव करबे, अउ मैं विश्वास कर लूँ। हाँ, नहीं। भैया, तोला मोर भाभी माँ की कसम खाना पड़ही कि आज के बाद इस शराब ला हाथ भी नहीं लगाबे। ए, तोर भाभी माँ के कसम खाए पड़ही? हाँ भैया। मैं तो इधर खा दूँ रे, कदा जहाँ है, इधर है। ए! हाँ। ए, ए, ए मनुआ, हाँ। चुप, चुप। मोर कसम नहीं काबर खाबे, हैं? तैं दारू छोड़ा था, तोर बहिनी का एक काम कर मंधवा, हाँ। तोर बहिनी कसम ला खा, बने गलगलाय। ए, साले नहीं तो, मोर बहिनी कसम काबर खाहूँ रे? तोर कसम ला खाहूँ साला। ये! लद लद ले हे। तोर कोई गारंटी नहीं है, समझे? हाँ। तैं हा पी खा के आबे, हैं? तैं हा कहीं कुकुर के पूछी हा टेड़गा रहिथे, सोझ नहीं हो। ए, थोड़ा हम धरे ले सोझ हो जाथे बे। सोझ हो जाथे, गलत है बस। जा, तोर बहिनी कसम खा दे, हट। ये कसम खाबे कि नहीं भैया? खाहूँ, मैं इधर खा दूँ। कते करा लुका हे रे साले ह, साले बामे ह। एकर कसम ला तो मैं इधर खा दूँ। ए दे, खा दे, ये दे। देख मनुआ, हाँ। मोर कसम खाए बर खाए हवस। हाँ। लेकिन बिल्कुल दारू मत पीबे। मैं? अगर तैं पी खा के आ जाबे ना एक आध दिन, तो मैं पट ले मर मुरी जहूँ दाई। ए, साले मर जाले तो बने बने रह। साले फाफा, तैं फाफा, गुप्ता काम कहींच करे नहीं सकस अब। हाँ? तैं मर जाबे ना, साला 2 कुंटल सहे वाला, या डौकी आन हो रहा है। ए भगवान, तोर सही थोथरो बा, कोते 2 कुंटल सहे नहीं। ये जो है भगवान।